जे कामनी से का बात हो गई थी? अरे जिज्जी, कछु बात नहीं हुई, इतनी सी बात है, इतनी सी बात लेके बैठी है वे। अच्छा। वो बात ना चीत फालतू के। कब कह रही थी कि बुरो बोल दओ इनने। कछु बोलो ही नहीं है, इतनी सी बात को बुरो माने बैठी है वे फालतू की। हाँ। और जे उमा से, उमा से का हुओ तो? उमा से तो कोई बात ही नहीं भई है। कह रही थी कि हमसे झूठ बोल रही थी। काय की? कि कहूँ जावे की बात थी, कछु थी? अरे वो पप्पी के इते जावे की। अरे हमने पहले नाई करी थी कि हम नहीं जाएंगे और फिर हम चले गए थे। बस वही को बुरा माने बैठी हैं वे। तो तुमने नाई करी थी काय को, तो तुम झूठी कह दी थी का? नहीं बतानी थी बिने। हाँ, कि अब हम जाने हैं कि नहीं जाने, अबे लगी थी हम नहीं जाएंगे, सो हमने कह दी थी कि और नहीं जाने, नहीं जा रहे हैं। फिर हमें तो जाने तो, सो तो हम चले गए थे, सो वही को बुरो माने बैठी है कि तुमने हमसे तो कह दई और खुद चली गई। तो वैसे जे झूठ की कैटेगरी में तो आ रहो है। अरे झूठ की कैटेगरी कछु नहीं है, अब हर को हर बात बताई जात है का? तो हाँ। मतलब झूठ इतेक बितेक तो बोल लो है। और इत्तो तो अब चलत है रोज में सब कछु, थोड़े बहुत तो सब बातें सबको नहीं कही जाती। अब झूठ मानो कि सच मानो, अब इत्ते झूठ तो जे पकड़ के बैठी है वे, इतनी सी बात पे बुरो माने बैठी है, बात नहीं कर रही, फोन नहीं उठा रही हमारे। इतनी सी बात पे बुरो मान गई, बिन्ने इतनी सी बात को झूठ मान लो। हाँ। और तुम जे इतनी इतनी सी करके ना, जे बोलत जा रही होगी, दूसरे को दिल तोड़त जा रही हो। हाँ। जो तुम पे भरोसा कर रहो है, जो तुम पे, मतलब रखे बैठो है मन पूरो कि जे तो हमसे कबहूँ ऐसा कर ही नहीं सकती। तुम इतनी सी, इतनी सी सोच के उन सब के दिल तोड़ती जा रही हो और तुम्हें लग रही वो इतनी सी तो बात है, इतनी सी कही थी। अरे वो इतनी सी नहीं होत है, बुराई लग जात है। तुम्हारी सोची नहीं होगी उनने, उमा ने, कि जे हमसे झूठ बोलेंगी। अरे नहीं जाने तो सीधे कह देती, नहीं बताने तो, हैं, कछु करती, मगर ऐसे थोड़ी ना झूठ बोल के तुम दिल तोड़ रहे कि नहीं? झूठ ना बाबा, हम ऐसो दिल नहीं तोड़ रहे। अब ऐसे तो दिल बस अब दिल ही पकड़ के बैठे रहोगे, हाँ, हम तो बुरा मान गए, बुरा मान गए, हम नहीं बात करेंगे। अब ऐसे तो फिर सबसे ही लड़ाई कर लो। तुमने जो बोल दओ, दूसरे को कैसी लगी, के बुरो लगो कि नहीं लगो, तुमने कछु सोची ही नहीं है, हैं? तोड़वो आसान होत है, दिल जोड़वो, दूसरे को दिल रखवो, वो बड़ा मुश्किल होत है। अब सोचो कि वे का सोचेंगी, कहना कि तुम्हारी बात को कछु भरोसा नहीं है, हमसे कछु बोलती, वे करती कछु है। या फिर वे देख लो तो तनक तनक सी बात पे बिन्ने झूठ बोल दओ, तनक सी बात पे इतेक बुरो बोल दओ, हमें उम्मीद नहीं हती कि इतेक बुरो बोलेंगी। तुम्हें लग रही है इतेक सी तो बात है, ऐसो नहीं होत बहन, हैं? तनक दूसरे को दिल रखवो भी सीखो, को दूसरो तुम्हारो दिल तोड़ दे तो। हाँ? ओ, हम नहीं तोड़ते, अब वो तो हो गई बात, सो नहीं, तो तुम झूठ तो बोल देती हो, गलत बात नहीं कह रहे हैंगे। तुम इतनी सी, इतनी सी करके ना झूठ भी बोल देती हो, बुरो भी बोल देती हो काऊ से। बस अब रहन दो जिज्जी, यहाँ फालतू हमारे पीछे पड़ गई तुम तो। लग गई बुरी, लग गई ना? इतनी सी बात कही हमने, इतनी सी बात कही, तुम्हें कैसे लग गई बुराई, हैं? इतनी सी नहीं है, झूठ बोल देती, दिल तोड़ देती, सौ तो सुना रही तुम हमें। देखी, देखी, तुमको बोली तो तुम्हें लग गई कि जे इतनी सी नहीं है, जे तो इतनी एक बड़ी बात है, और जा पे झूठ, जा पे नाराज होवो, बुरो बनवो बनत है, हैं? तुम्हें जो लग रही है ना, ऐसे ही दूसरे को लगत है। जब तक खुद पे ना बीते ना, समझ नहीं आते। तो ऐसे हम कह रहे थे तुमसे, तुमसे बोल देंगे तो तुम्हारा हाल मुंह बन जाएगो, तुम आओगी नहीं, मिलवो छोड़ दोगी, फोन उठावो छोड़ दोगी, मगर वही काम दूसरो करे तो हाल, इतेक सी बात को बुरो मान गई, इतेक सी बात को मानत है बुरो, बच्चन जैसे काम करत है, जो ही लगत है दूसरे की देख के। कह दई तो तुम्हें। अब देखो, हमने भी सोची कि सही बोलने हैं, हमें तो बोलने हैं, हम झूठ नहीं बोलेंगे कि नहीं पद्मा तुम तो बहुत अच्छो बोलती, तुम तो काऊ के संगे बुरो ही नहीं करती। भैया, हम तो बुरे सही, बस हम बुरे, तुम अच्छी, बस। जे हम कह तुम जहान में अच्छी, हम बुरे, बस। ले, उमा नाराज हो जाए, वे नाराज हो जाए, तुम नाराज हो जाओ, सब हमसे नाराज ही रहो। ना, इतेक सी बात तुम्हें बुरी लग गई। अब हम कहें कि ऐसे बुरा ही लगत है कहूँ, हैं? हाँ, दूसरे की भी सोच लेओ करे, बिने भी बुरी लगी तो कछु गलत बात पे नहीं लगी है। सब मान जाए बुरा, सब बैठे रहे बुरा मान। तुम्हारी बला से तुमने सबको दिल तोड़ दओ, टूट जाए। हमारो नहीं टूटो जैसे। हाँ, तो टूटो ना। हाँ, तो समझ लियो, सोच लियो तना।